दुनिया में जेकर एक कामयाब ऐं कामरान ज़िंदगी गुज़ारण चाहियो था त सभ खां पहिरीं प्यार करण जो सलीक़ो सिखी वठो। इंसान त ॾिसण में अचे थो, पर जेकर इंसान ॻोल्हे न सघण जो ॾांहुं तव्हां जूं अखियूं नथियूं ॼाणनि त पक ॼाणो त तव्हां ख़ुदा जी हिकिड़े अज़ीम ख़ुदादाद सलाहियत खां महरूम आहियो। जेकॾहिं ॾोह खां बचणु चाहियो था त प्यार करियो। जेकॾहिं चाहियो था त ख़ुदा असां खां कॾहिं बि न विसरे त बि प्यार करियो। जेकॾहिं हिसाब किताब वारे वक़्तु हिन लऊं लाख जी जज खां पंहिंजे हक़ में फ़ैसिलो वठण जी ख़्वाहिश रखो था त सभ खां पहिरीं उन सुट खे सम्झी वठो त उहो ॿियो को फ़हम जंहिंसां पस जे पिरीअ खे काइनात जी वजूद खां पहिरीं सतनि पोथियुनि में वेढ़ियल पाक ऐं पवित्र हिन आइन ऐं अज़म में नज़रे ऐं उन मंशूर जी कथा छेड़ी आहे असां जंहिंमें हल लॻी रहो। अवी जेकॾहिं प्यार करियो था त दिलि खोले करियो। जेकॾहिं अव्हां जी काइनाती हक़ आहे, हुस्न काइनात जो ही पहिरियों ऐं आख़िरियों रिमझिम आहे, उन खां अॻु जो उन उजड़ी वञनि अखियुनि जे पलकनि ते लाल पतियूं लाहे वठो। ज़िंदगी ते नाहे कोई भरवसो, हुस्न खे पूॼे वठो, हुस्न खे पोठे वठो, हुस्न खे पोठे वठो।